बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। दलाइलुल खैरात व शवारिक़ुल अनवार फ़ी ज़िक्रिस्सलाति वस्सलाम अलन नबिय्यिल मुख्तार लिसय्यदी मुहम्मद बिन सुलेमान अल जज़ूली अश-शाज़िली रज़ियल्लाहु तआला अन्हु। क़िराअत बरोज़ एतवार। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मन सब्बहका व क़द्दसका व सजद लका व अज़्ज़मका मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद कुल्लि सनतिन ख़लक़तहुम फ़ीहा मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अस्सहाबिल जारिया। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अर्रियाहिज़ ज़ारियति मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा हब्बतिर रियाहु अलैहि व हर्रकतहु मिनल अग़सानि वल अशजार व औराक़िस समारि वल अज़हार व अदद मा ख़लक़त अला क़रारि अर्दिका व मा बैन समावातिका मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अमवाजि बिहारिका मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अर्रमल वल हसा व कुल्लि हजरिन व मदरिन ख़लक़तहु फ़ी मशारिक़िल अर्द व मग़ारिबिहा व सहलिहा व जबालिहा व औदियतिहा मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद नबातिल अर्द फ़ी क़िबलतिहा व जौफ़िहा व शर्क़िहा व ग़रबिहा व सहलिहा व जबालिहा मिन शजरिन व थमरिन व औराक़िन व ज़रअइन व जमीइ मा अख़रजत व मा यख़रुजु मिनहा मिन नबातिहा व बरकातिहा मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा ख़लक़त मिनल इंसि वल जिन्नि वश्शयातीन व मा अंत ख़ालिक़ुहु मिनहुम इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद कुल्लि शिअरतिन फ़ी अबदानिहिम व वुजूहिहिम व अला रुऊसिहिम मुंज़ ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अनफ़ासिहिम व अल्फ़ाज़िहिम व अलहादिहिम मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद तयरानिल जिन्नि व ख़फ़क़ानिल इंसि मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद कुल्लि बहीमतिन ख़लक़तहा अला अर्दिका सग़ीरतन व कबीरतन फ़ी मशारिक़िल अर्द व मग़ारिबिहा मिम्मा उलिम व मिम्मा ला यअलमु इल्मुहु इल्ला अंत मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मन सल्ला अलैहि व अदद मन लम युसल्लि अलैहि व अदद मन युसल्ली अलैहि इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अददल अहयाइ व अदद मा ख़लक़त मिन हीतानिन व तैरिन व नमलिन व नहलिन व हशरात। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि फ़िल लैलि इज़ा यग़शा वन नहारि इज़ा तजल्ला। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि फ़िल आखिरति वल ऊला। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मुंज़ कान फ़िल महदि सबिय्यन इला अन सार कहलन महदिय्यन फ़क़बज़्तहु इलैका अदलन मर्दिय्यन लितबअसहु शफ़ीअन हफ़िया। वअन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद ख़ल्क़िका व रिदा नफ़्सिका व ज़नत अर्शिका व मिदाद कलिमातिका व अन तुअतियहुल वसीलता वल फ़ज़ीलता वद दरजतर रफ़ीअता वल हौज़ुल मौरूदा वल मक़ामिल महमूदा वल इज़्ज़िल ममदूदा व अन तुअज़्ज़िम बुरहानहु व अन तुशर्रिफ़ बुनियानहु व अन तरफ़अ मकानहु व अन तस्तअमिलना या मौलाना बिसुन्नतिही व अन तुमीतना अला मिल्लतिही व अन तहशुरना फ़ी ज़ुमरतिही व तहत लिवाइही व अन तजअलना मिन रुफ़क़ाइही व अन तूरिदना हौज़हु व अन तस्क़ियना बिकअसिही व अन तनफ़अना बिमहब्बतिही व अन ततूब अलैना व अन तुआफ़ियना मिन जमील बलाए वल बलवाए वल फ़ितन मा ज़हर मिन्हा व मा बतन व अन तरहमना व अन तअफ़ु अन्ना व तग़फ़िर लना व लिजमील मुअमिनीन वल मुअमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमातिल अहयाइ मिनहुम वल अमवात वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व हुवा हस्बी व निअमल वकील वला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम।
अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मा सजअतिल हमाइम व हमतिल हवाइम व सरहतिल बहाइम व नफ़अतित तमाइम व शुद्दतिल अमाइम व नमतिन नवाइम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मा अबलजल इस्बाह व हब्बतर रियाह व दब्बतल अशबाह व तआक़बल गुदू वर्रवाह व तुक़ल्लतिस सिफ़ाह व उतक़लतिर रिमाह व ज़हहतल अजसाद वल अरवाह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मा दारतिल अफ़लाक व दजतिल अहलाक व सब्बहतिल अमलाक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मा तलअतिश शम्स व मा सुल्लियतुल खम्स व मा तअल्लक़ बरक़ुम व तदफ़क़ वदक़ुम व मा सब्बह रअद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्अस समावाति वल अर्द व मिल्अ मा बैनहुमा व मिल्अ मा शिअत मिन शैइन बाद। अल्लाहुम्मा कमा क़ाम बिआबाइर रिसालति वस्तनक़ज़ल ख़ल्क़ मिनल जहालति वजाहद अहलल कुफ़्र वद्दलालति वदआ इला तौहीदिक व क़ासश शदाइद फ़ी इरशाद अबीदिक फ़अतिल्लाहुम्मा सुअलहु व बल्लिग़हु मअमूलहु व आतिहिल फ़ज़ील वल वसील वद्दरजतर रफ़ीअ वबअसहुल मक़ामल महमूदल्लज़ी वअदतहु इन्नका ला तुख़्लिफ़ुल मिआद। अल्लाहुम्मा वजअलना मिनल मुत्तबिईन लिशरीअतिही अल मुत्तसिफ़ीन बिमहब्बतिही अल मुहतदीन बिहदीही वसीरतिही व तवफ़्फ़ना अला सुन्नतिही व ला तहरिमना फ़ज़्ल शफ़ाअतिही वहशुरना फ़ी अतबाइल गुर्रिल मुहज्जलीन व अशियाइहिस साबिक़ीन व अस्हाबिल जमीन या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मलाइकतिक वल मुक़र्रबीन व अला अंबियाइक वल मुरसलीन व अला अहलि ताअतिक अजमईन वजअलना बिस्सलाति अलैहिम मिनल मरहूमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिनिल मबऊस मिन तिहामत वल अम्र बिल मारूफ वल इस्तिक़ामत वश्शफ़ी li अहलि ज़ुनूब फ़ी अरसातिल क़ियामा। अल्लाहुम्मा अबलिग़ अन्ना नबिय्यना व शफ़ीअना व हबीबना अफ़ज़लस सलाति वत तस्लीम वबअसहुल मक़ामल महमूदल करीम व आतिहिल फ़ज़ीला वल वसीलत वद दरजतर रफ़ीअत अल्लती वअदतहु फ़िल मौक़िफ़िल अज़ीम। अल्लाहुम्मा व सल्लि अलैहि सलातन दाइमतन मुत्तसिलतन ततवाला व तदूम। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि व अला आलिहि मा लाह बारिक़ुम व ज़र्र शारिक़ुम व वक़अ गासिक़ुम वन्हमर वादिक़। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि व अला आलिहि मिल्अल लौह वल फ़ज़ाए व मिस्ल नजूमिस समाए व अददल क़त्र वल हसा व सल्लि अलैहि व अला आलिहि सलातन ला तुअद्द व ला तुहसा। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि ज़िनत अर्शिका व मबलग़ रिदाका व मिदाद कलिमातिका व मुंतहा रहमतिका। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि व अला आलिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व बारिक अलैहि व अला आलिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा सल्लैत व बारकत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। वजाज़िहि अन्ना अफ़ज़ल मा ज़ाज़ैत नबिय्यन अन उम्मतिहि वजअलना मिनल मुहतदीन बिमिनहाज शरीअतिही वहदिना बिहदीही व तवफ़्फ़ना अला मिल्लतिही वहशुरना यौमल फ़ज़इल अकबर मिनल आमिनीन फ़ी ज़ुमरतिही व अमितना अला हुब्बिही व हुब्बि आलिही व अस्हाबिही व ज़ुर्रिय्यतिही। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अफ़ज़ल अंबियाइका व अकरम अस्फ़ियाइका व इमाम औलियाइका व ख़ातिम अंबियाइका व हबीब रब्बिल आलमीन व शहीदुल मुरसलीन व शफ़ीअल मुज़निबीन व सय्यिद वलद सय्यिदिना आदम अजमईन अल मरफ़ूइज़ ज़िक्र फ़िल मलाइकतिल मुक़र्रबीन अल बशीरिन नज़ीर अस्सिराजिल मुनीर अस्सादिक़िल अमीन अल हक़्क़िल मुबीन अर रऊफ़िर रहीम अल हादी इलस सिरातिल मुस्तक़ीम अल्लज़ी आतैतहु सबअन मिनल मसानी वल क़ुरआनिल अज़ीम नबिय्युर रहमति व हादिल उम्मति अव्वल मन तनशक़्क़ु अन्हुल अर्दु व यदख़ुलुल जन्नह वल मुअय्यद बिसय्यिदिना जिब्रील व सय्यिदिना मीकाईल अल मुबश्शिर बिही फ़ित तौरात वल इंजील अल मुस्तफ़ा अल मुज्तबा
المنتخب بالقاسم سيدنا محمد بن عبد الله ابن عبد المطلب ابن هاشم. اللهم صل على ملائكتك المقربين الذين يسبحون الليل والنهار لا يفترون ولا يعصون الله ما أمرهم ويفعلون ما يؤمرون. اللهم وكما اصطفيتهم سفراء إلى رسلك وأمناء على وحيك وشهداء على خلقك وخرقت لهم كنف حجبك وأطلعتهم على مكنون غيبك واخترت منهم خزنة لجنتك وحملة لعرشك وجعلتهم من نكسر جنودك وفضلتهم على البراء وأسكنتهم السماوات العلى ونزهتهم عن المعاصي والدناءات وقدستهم عن النقائص والآفات. فصل عليهم صلاة دائمة تزيدهم بها فضلا وتجعلنا لاستغفارهم بها أهلا. اللهم صل على جميع أنبيائك ورسلك الذين شرحت صدورهم وأودعتهم حكمتك وطبقتهم نبوتك وأنزلت عليهم كتبك وهديت بهم خلقك ودعوا إلى توحيدك وشوقوا إلى وعدك وخوفوا من وعيدك وأرشدوا إلى سبيلك وقاموا بحجتك ودليلك. اللهم وسلم عليهم تسليما وهب لنا بالصلاة عليهم أجرا عظيما. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة دائمة مقبولة تؤدي بها عنا حقه العظيم. اللهم صل على سيدنا محمد صاحب الحسن والجمال والبهجة والكمال والبهاء والنور والولدان والحور والغرف والقصور واللسان الشكور والقلب المشكور والعلم المشهور والجيش المنصور والبنين والبنات والأزواج الطاهرات والعلو على الدرجات والذمذم والمقام والمشعر الحرام واجتناب الآثام وتربية الأيتام والحج وتلاوة القرآن وتسبيح الرحمن وصيام رمضان واللواء المعقود والكرم والجود والوفاء بالعهود. صاحب الرغبة والترغيب والبغلة والنجيب والحوض والقريب النبي الأبواب الناطق بالثواب المنعوت في الكتاب النبي عبد الله النبي كنز الله النبي حجة الله النبي من أطاعه فقد أطاع الله ومن عصاه فقد عصى الله. النبي العربي القرشي الذمذمي المكي التهامي صاحب الوجه الجميل والطرف الكحيل والخد الأسيل والكوثر والسلسبيل قاهر المضادين مبيد الكافرين وقاتل المشركين قائد الغر المحجلين إلى جنات النعيم وجوار الكريم. صاحب سيدنا جبريل عليه السلام ورسول رب العالمين وشفيع المذنبين وغاية الغمام ومصباح الظلام وقمر التمام صلى الله عليه وعلى آله المصطفين من أطهر جبلة صلاة دائمة على الأبد غير مضمحلة صلى الله عليه وعلى آله صلاة يتجدد بها حبوره ويشرف بها في الميعاد بعثه ونشوره. فصلى الله عليه وعلى آله الأنجم الطوالع صلاة تجود عليهم أجود الغيوص الهوامع أرسله من أرجح العرب ميزانا وأوضحها بيانا وأفصحها لسانا وأشمغها إيمانا وأعلاها مقاما وأحلاها كلاما وأوفاها ذماما وأسفاها رغاما فأوضح الطريقة ونصح الخليقة وشهر الإسلام وكسر الأصنام وأظهر الأحكام وحظر الحرام وعم بالأنعام صلى الله عليه وعلى آله في كل محفل ومقام
अफ़ज़ल अस्सलाति वस्सलाम सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि औदम व बदा सलातन तकूनु ज़ख़ीरतन व विरदन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन ताम्मतन ज़ाकिया व सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन यतबअहा रूहुम व रिहानुम व याक़बुहा मग़फ़िरतुम व रिदवान व सल्लल्लाहु अला अफ़ज़ल मन ताब मिन्हुन निजारो व समा बिहिल फ़ख़ार वस्तनारत बिनूर जमीलिहिल अक़मार व तज़ाअलत इंद जूद यमीनिहिल ग़माइम वल बिहार सय्यिदना व नबिय्यिना मुहम्मदिन बिबाहिर आयातिही अदातिल अंजाद वल लग़वार व बिमुअजिज़ाति आयातिही नतलकल किताब व तवारतरतिल अख़बार सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहिल लज़ीना हाजरू लिनुसरतिही व नसरूहु फ़ी हिजरतिही फ़निअमल मुहाजिरून व निअमल अंसार सलातन नामियतन दाइमतन मा सजअत फ़ी अल अत्यार व हमहत बिवब्लिहि दीमतुल मिदरार दाफ़ल्लाहु अलैहि दाइम सलवातिही अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अत्तय्यबीन अल-किराम सलातन मौसूलतन दाइमतल इत्तिसाल बिदवाम ज़िल जलाल वल इकराम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी हुवा क़ुत्बुल जलालति व शम्सुन नबुव्वति वर रिसालति वल हादी मिनद दलालति वल मुनक़िज़ु मिनल जहालति सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम सलातन दाइमतल इत्तिसाल वत तवाली मुतआक़िबतन बितआक़ुबिल अय्याम वल्लयाली अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिज़ ज़ाहिद रसूलिल मलिकिस समदिल वाहिद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम सलातन दाइमतन इला मुंतहल अबद बिला इन्क़िताइन वला नफ़ादिन सलातन तुनजीना बिहा मिन हर्रि जहन्नम व बि'सल मिहाद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम सलातन ला युहसा लहा अददुन व ला युअद्दु लहा मददुन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुकरिमु बिहा मस्वाहु व तुबल्लिगु बिहा यौमल क़ियामति मिन अश-शफ़ाअति रिदाहु अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल असील अस्सय्यिदिन नबील अल्लज़ी जाअ बिल वह्यि वत तंज़ील व अवदह बयान अत-तअवील व जाअहुल अमीन सय्यिदुना जिब्रील अलैहिस्सलाम बिल करामति वत तफ़ज़ील व असरा बिहिल मलकुल जलील फ़िल लैलिल बहीम अत-तवील फ़कशफ़ लहू अन अलल मलकूत व राअ सना अल जबरूत व नज़र इला क़ुदरतिल हय्यिद दाइम अल बाक़ी अल्लज़ी ला यमूत सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम सलातन मक़रूनतन बिल जमाल वल हुस्न वल कमाल वल खैर वल इफ़दाल अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अददल अक़तार व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद वरक़िल अशजार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद ज़बदिल बिहार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अददल अनहार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद रमलिस सहारा वल क़िफ़ार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद सिक़दिल जिबाल वल अहजार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद अहलिल जन्नति व अहलिन नार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अददल अबरार वल फुज्जार वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा यख्तलिफु बिहिल लैल वन नहार अल्लाहुम्मा वजअल सलातना अलैहि हिजाबन मिन अज़ाबिन नार व सबबन लिइबाहति दारिल क़रार इन्नका अंतल अज़ीज़ुल गफ़्फ़ार व सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अत्तय्यबीन व ज़ुर्रिय्यतिहिल मुबारकीन व सहाबतिहिल अकरमीन व अज़वाजिहि उम्महातिल मुमिनीन सलातन मौसूलतन ततरद्ददु इला यौमिद्दीन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिल अबरार व ज़ैनिल मुरसलीन अल अख़यार व अकरम मन नज़्ज़म अलैहिल लैल व अशरक़ अलैहिन नहार अल्लाहुम्मा या ज़ल मन्न अल्लज़ी ला युकाफ़ि इम्तिनानुहु वत्तूल अल्लज़ी ला युजाज़ा इनआमुहु व इहसानुहु नसअलुका बिका व ला नसअलुका बिअहदिन ग़ैरिका अन तुतलिक़ अलसिनतना इंद अस्सुआल व तुवफ़्फ़िक़ना लिसालिहिल अअमाल व तजअलना मिनल आमिनीन यौमर रज्फ़ वज़्ज़लाज़िल या ज़िल इज़्ज़ति वल जलाल असअलुका या नूरन नूर क़ब्ल अल अज़मिनति वद्दुहूर अंतल बाक़ी
بلا ذبال، الغني بلا مثال، القدوس الطاهر العلي القاهر، الذي لا يحيط به مكان ولا يشتمل عليه زمان. أسألك بأسمائك الحسنى كلها وبأعظم أسمائك إليك وأشرفها عندك منزلة وأجزلها عندك ثوابا وأسرعها منك إجابة، وباسمك المخزون المكنون الجليل الأجل الكبير الأكبر العظيم الأعظم، الذي تحب وترضى عمن دعاك به وتستجيب له دعاءه. اللهم أسألك بلا إله إلا أنت الحنان المنان بديع السماوات والأرض ذو الجلال والإكرام عالم الغيب والشهادة الكبير المتعال، وأسألك باسمك العظيم الأعظم الذي إذا دعيت به أجبت وإذا سئلت به أعطيت، وأسألك باسمك الذي يذل لعظمته العظماء والملوك والسباع والهوام وكل شيء خلقته. يا الله يا رب استجب دعوتي، يا الله يا رب استجب دعوتي، يا الله يا رب استجب دعوتي، يا من له العزة والجبروت، يا ذا الملك والملكوت، يا من وحي لا يموت. سبحان ربي ما أعظم شأنك وارفع مكانك. أنت ربي يا متقدسا في جبروته، إليك أرغب وإياك أرهب، يا عظيم يا كبير يا جبار يا قادر يا قوي، تباركت يا عظيم، تعاليت يا عليم، سبحانك يا عظيم، سبحانك يا جليل. أسألك باسمك العظيم التام الكبير ألا تسلط علينا جبارا عنيدا ولا شيطانا مريدا ولا إنسانا حسودا ولا ضعيفا من خلقك ولا شديدا ولا بارا ولا فاجرا ولا عبيدا ولا عنيدا. اللهم إني أسألك فإني أشهد أنك أنت الله الذي لا إله إلا أنت الواحد الأحد الصمد الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. يا هو يا من لا هو إلا هو، يا من لا إله إلا هو، يا أزلي يا أبدي يا دهري يا ديمومي، يا من هو الحي الذي لا يموت، يا إلهنا وإله كل شيء إلها واحدا لا إله إلا أنت. اللهم فاطر السماوات والأرض عالم الغيب والشهادة الرحمن الرحيم الحي القيوم الديان الحنان المنان الباعث الوارث ذا الجلال والإكرام. قلوب الخلائق بيديك، نواصيهم إليك، فأنت تزرع الخير في قلوبهم وتمحو الشر إذا شئت منهم. اللهم فأسألك أن تمحو من قلبي كل شيء تكرهه، وأن تحشو قلبي من خشيتك ومعرفتك ورهبتك والرغبة فيما عندك والأمن والعافية، واعطف علينا بالرحمة والبركة منك، وألهمنا الصواب والحكمة. اللهم فنسألك علم الخائفين وإنابة المخبتين وإخلاص الموقنين وشكر الصابرين وتوبة الصديقين. اللهم ونسألك بنور وجهك الذي ملأ أركان عرشك أن تزرع في قلبي معرفتك حتى أعرفك حق معرفتك كما ينبغي أن تعرف به. وصلى الله على سيدنا ونبينا ومولانا محمد خاتم النبيين وإمام المرسلين وعلى آله وصحبه وسلم تسليما، والحمد لله رب العالمين. وحسبنا الله ونعم الوكيل، ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. دعاء الختام: اللهم اغفر لنا ولوالدينا ولمؤلف هذا الكتاب، وارحمنا وارحمهم، واحشرنا وإياهم في زمرة النبيين والصديقين يوم القيامة بفضلك يا رحمن. اللهم صل على سيد الأبرار وزين المرسلين الأخيار، وأكرم من نظلم عليه الليل وأشرق عليه النهار. اللهم صل على بدر التمام، اللهم صل على نور الظلام، اللهم صل على مفتاح دار السلام، اللهم صل على الشفيع في جميع الأنام. كتبت كتابي قبل نطقي بخاطري،
वक़ुल्त लिक़ल्बी अंत बिश्शौक़ आलमु फ़बल्लिग़ सलामी या किताबी वक़ुल लहुम मक़ामुकुम इंदी अज़ीज़ुन मुकर्रमु या रहमतल्लाहि इन्नी ख़ाइफ़ुन वजिलुन या निअमतल्लाहि इन्नी मुफ़लिसुन आनी वलैस ली अमलुन अलक़ल अलीम बिही सिवा महब्बतिकल उज़्मा व ईमानी फ़कुन अमली मिन शर्रिल हयात व मिन शर्रिल ममात व मिन इहराक़ जुस्मानी वकुन गनायल्लज़ी मा बअदहु फ़लसुन शर्रिल ममात व मिन इहराक़ जुस्मानी वकुन गनायल्लज़ी मा बअदहु फ़लसुन वकुन फ़काकी मिन नग़लाल इस्यानी तहय्यतुस्समदिल मौला व रहमतुहु मा गन्नतित तैर फ़ी औराक़ अग़सानी अलैका या उर्वतिल वुस्क़ा या सनदी अल-वफ़ा व मम मदहुहु रौही व रैहानी सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन आमीन या रब्बल आलमीन बिजाहि सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिही अजमईन। दलालुल खराइत शरीफ की क़िराअत मुकम्मल हुई। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।